रियासत रियासत पूरा मुझे भी दिल चवंदी आहे त मां बाबा जीअं बंदूक खणी सॼो ॾींहुं गाॾियुनि में वेही घुमंदो रहां। पोइ खण न बंदूक। बाबा नथो खणणु ॾे। छो? बाबा चवंदो आहे त जिन हथनि में मां बंदूक ॾिसंदो आहियां उन जिस्म ऐं वजूद मां मूंखे रत जी धप ईंदी आहे। पोइ चाचा कादन पंहिंजे हथनि में बंदूक छो खई आहे? अम्मा भक्ति चवंदी आहे जेसी ताईं बाबा कादन जे हथ में हथियार आहे तेसी ताईं हवेली जी बुनियादुनि खे को बि उजाड़े नथो सघे। जंहिं ॾींहुं कादन पंहिंजे हथनि मां हथियार फिटा कया न हिन हवेली जो बुनियाद वजूद ई ख़तम थी वेंदो। पनाह उन जागीर ऐं हवेली में असांजो कोई बि हिस्सो नाहे। तूं पंहिंजी ऐं मुंहिंजी ज़िंदगीअ जो सोच। कॾहिं थो चाचा कादन खे शादी जी तारीख़ रखण लाइ मोकिले? बाबा सां हिन बारे में नथो ॻाल्हाए सघां। बाक़ी अम्मा मथां घणो ज़ोर रखियो आहे। ख़ुदा करो तोखे तमामु जल्द पंहिंजी कुंवार बणाए घर वठी ईंदुसि। पनाह मुंहिंजी मोहबत खे कॾहिं बि न विसारजांइ। मां तोखां सिवा मरी वेंदीसांइ। भक्ति तुझे इन लजे अदा निहाल खान वारी दिला ॻाल्हि कई आहे त पाण हू बि असां लाइ सख़्तु थी वियो आहे। साईं तव्हां उन्हनि खां डिॼो पिया या असां उन्हनि खां कमज़ोर आहियूं? भक्ति ॻाल्हि ताक़त वारी कमज़ोर जी न आहे। ताक़त जो मुज़ाहिरो त दुश्मन जालो कयो वेंदो आहे। भक्ति ही त असांजा पंहिंजा आहिनि। जेकॾहिं असां हिननि जे मथे ते हथु फेराईंदा ईंदासीं त इहे असां लाइ को बि मसइलो पैदा न कंदा ऐं न वरी दिलि मुराद लाइ का खॾ ई खोटींदा। ॻाल्हि खे सम्झण जी कोशिशि बि कंदी कर। साईं तव्हां अणॼाण हो। रिश्तनि जी ॼार में तव्हां एॾो त विकोड़जी विया आहियो जो उन्हनि तरफ़ां तव्हां अखियूं पूरे छॾियूं आहिनि। बाक़ी रही ॻाल्हि निहाल ऐं उनजे छोरनि जी त उन्हनि त घणो वक़्तु अॻु ई असां लाइ खॾ खोटे रखी आहे। जीअं ई उन्हनि खे मौक़ो मिलियो हू असांखे उन खॾ में किराइण में देरी कोन कंदा। सो इन तरफ़ बि कुझु सोचो। मञा थो वक़्ती अदा वारनि जो तो तरफ़ सख़्तु रवैयो आहे पर अदा जा छोकिरा मुंहिंजी पीउ जी इज़त कंदा आहिनि। जेकॾहिं तूं उन्हनि खे इज़त ॾींदी त हू तुंहिंजी बि एतिरी इज़त कंदा। साईं मूंखे उन्हनि जी इज़त मां चापलूसी जी धप ईंदी आहे ऐं अहिड़ा माण्हू कंहिंजा सॻा नाहिनि थी सघंदा। तव्हांखे बि मुंहिंजो इहो ई मशवरो आहे त जेतिरो थी सघे इन्हनि खां पंहिंजो पाण खे बचायो। जे रियासत जी तख्त या ख़्वाब मुंह पे ॾिठा उन तख्त ते चाचा बूरल ख़ान हिकु हिकिड़ियुनि जे गुॾे खे विहारे छॾियो। सच में अदा हिन रियासत खे संभालण जे लाइ असां जहिड़ा जिगर हुजनि। घणो वक़्तु हिननि जी बादशाही बरक़रार रहण कोन ॾिबी
बादल तूं घबराई छो थो? अदा जेसी ताईं पंहिंजे ऐं मुरल ख़ान जे विच में कादन ख़ान बीठल आहे न, तेसी ताईं असां हुनजे वार खे बि तओ नथा ॾेई सघूं। जेकॾहिं इहा दीवार विच मां राहे छॾियूं त पोइ? मां बि इहो ई चाहियां थो त सभ खां पहिरियां कादन जो बिलो कयूं ऐं उन खां पोइ चाचा भूरल ख़ान छोरे खे मारण में आसानी थींदी। राति इहा सलाह बाबा सां कयूं था, पोइ ॾिसूं त उतां कहिड़ो हुकुम। जेकॾहिं राति दिलमुराद घर पहुची वियो न त पिणे असांखे ज़रूरु ओॾे उन जी सलामी भरण लाइ वठी हलंदो। अम्मा तूं ऐं भाॼाई भली वञो, माई बख़्ते ऐं दिलमुराद जी सलामी भरे अचो, पर मां न हलंदमि। बाक़ी मूंखे झुकी हुननि खे सलाम करण जो को बि शौक़ु न आहे। उन तरफ़ वेंदे दिलि त मुंहिंजी बि न आहे चवंदी, पर छा कयां, चाचा निहाल खे जवाब बि त नथी ॾेई सघां न। अचे थो वारो पीउ, हुनखे साफ़ साफ़ थी चवां तॾहिं माई भक्ति जो असां सलामी घणी भरे चुका आहियूं। माई भक्ति जूं सलामियूं भरे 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 छिता थी पिया आहियूं, पर जेका माई इहा भक्ति आहे न, इहा भक्ति असांजे साम्हूं तिर जेतिरो बि कान झुकंदी। पहिरें ॾींहं खां मां तोखे चवंदी आयसि निहाल त माई भक्ति जी जेकॾहिं आकर तोखे ख़तमु करणी आहे त हिननि खे अखि ॾेखारणी पवंदी। जेकॾहिं असां न उन्हनि खे हिकिड़ो दफ़ो अखि ॾेखारी, पोइ जेका उन्हनि जे तरफ़ तां असांखे ख़ैरात मिलंदी आहे न, ख़ैरात उते ॾींहुं ई बंदि थी वेंदी। बाबा इहा ख़ैरात न आहे, इहो असांजो हक़ आहे, हक़। जेका मिल्कियत ॾाॾा साईं तव्हांखे विराए ॾेई वियो, इहा त नाइंसाफ़ी थियल आहे। इन करे बाक़ी मिल्कियत जो अधु हिसो असांखे हासिल करणो पवंदो। तूं त अधु थी चई, असांखे त सॼी मिल्कियत हड़प करणी आहे, हड़प। पहले ने भूरे ख़ान जो जनाज़ो पढ़ूं, पोइ वञी रहंदी आहे माई भक्ति। इनखे निधण को करे कदासूस इन हवेलीअ मां उॾार, खेल ई ख़तमु। पोइ हिन रियासत, सॼी रियासत ते असांजो राज रहंदो, राज, ऐं हुकुम बि असांजो ई हलंदो। तूं आख़िर शहर में अहिड़ो ॾिठो छा आहे जो तूं हिते नथो रही? अम्मा मां बि तव्हां इहो सवाल थो कयां, आख़िर ॻोठ में छा आहे, तव्हां सभु हली शहर में रहो। तुंहिंजो मतिलबु आहे त हितां जी समूरी जागीर छॾे हली शहर में? ईअं बस अदा बस, घणी सनी करे चुका आहियूं। मां त चवां थो हाणे न मैदान ते खुली अचूं। अदा बादल तो त मुंहिंजे दिलि जी ॻाल्हि कई आहे। तव्हां त हरू भरू या यखी वेठा था हणो। पर हेॾे तव्हां ने भूरल ख़ान खे को कीड़ो मकोड़ो सम्झियो आहे? हा, रियासत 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 रियासत। बिस्मिल्लाह बिस्मिल्लाह। वाह, बेॾा ॾींहं लॻाए छॾियई। ख़ुशि हुजे पास, सदाईं ख़ुशि हुजे मुंहिंजा बछड़ा। अरे बाबा छा ॾिठो आहे तो शहर में जो ॻोठ में तुंहिंजी दिलि ई कान थी लॻे? पुट दिलमुराद, मूंखे इहो त ॿुधाए, तूं आख़िर शहर में अहिड़ो ॾिठो छा आहे जो तूं हिते नथो रही? अम्मा मां बि तव्हां इहो सवाल थो कयां, आख़िर ॻोठ में छा आहे, तव्हां सभु हली शहर में रहो। तुंहिंजो मतिलबु आहे त हितां जी समूरी जागीर छॾे हली शहर में? ईअं बाबा साईं, हितां जो सॼो कमु कादन संभाली वेठो आहे। पर हाणे तुंहिंजो को बि बहानो हिते न हलंदो, हाणे तोखे हिते ई रहणो पवंदो। अम्मा मां हिते रुगो 2 ॾींहंनि जे लाइ आयो आहियां। अबा असांजो न त गुलनार जो सोच, जेका तुंहिंजे ॿार जी माउ थियण वारी आहे। अम्मा गुलनार, बाबा इहा ॻाल्हि तूं असांखां छो लिकाई आहे? बाबा डॉक्टर ॾे विया हुआसीं,
जीअं ख़बर पई त पोइ मूं अम्मा सां ॻाल्हि कई। अमा जेकॾहिं इजाज़त हुजे त हिन ख़ुशी जे मौक़े ते हवेली खे सिंगारियो, वरी धूमधाम सां प्रोग्राम कंदासीं। हाणे दिल मुराद खे पेरनि में ॾावण विझी हिते ई रहाईंदासीं। भक्ति इहो दिल मुराद खान जे पेरनि में ॾावण विझणु ॾाढो मुश्किल आहे, मुश्किल आहे। बाबा साईं, बाबा साईं, जेकॾहिं न असां कावड़ ऐं जज़्बात खां कमु वठंदासीं त पोइ असां चाचा भूरल खान जो सॼो एतमाद विञाए वेंदासीं। जेकॾहिं ईअं थियो न त पोइ असांजा जेके सालनि खां मनसूबा हलनि था न उन्हनि ते त पाणी फेरजी वेंदो। बस अदा बस, घणी सनी करे चुका आहियूं। मां त चवां थो हाणे न मैदान ते खुली अचूं। अदा बादल, तो त मुंहिंजे दिल जी ॻाल्हि कई आहे। तव्हां त हरू भरू या यखी वेठा था हणो। अड़े तव्हां ने भूरल खान खे को कीड़ो मकोड़ो सम्झो आहे? हाँ, वो जेको भूरल खान आहे न, भूरल खान हाथी आहे, हाथी। इनखे लेटाइण आसान कम कोन्हे। जेकॾहिं असां ने भूरल खान ऐं बख्तीअ सां खुली दुश्मनी कई त इहा माई बख्ती कातूअ जे हथां असां सभिनी खे माराए छॾींदी, कुहराए छॾींदी। ज़रूरी त कोन्हे न त असां उन्हनि सां सिधी दुश्मनी कयूं। पंहिंजो घर छॾे वेही था रहूं, कावड़ करण जो त इज़हार करे सघूं था न। असांजी कावड़ जो माई बख्तीअ ते को बि असर न पवंदो। अजायो कावड़ करे घर में वेही रहूं, कहिड़ो फ़ाइदो? ज़ुबैदा सही थी चए। अच्छा, ही कावड़ में असांखे को बि फ़ाइदो न मिलंदो, रहंदो असां त नुक़सान में वेंदासीं। इन करे असांखे हली दिलमुराद खान सां मिलणो पवंदो ऐं उनजो अधरभा करणो पवंदो। हा बाबा, मुंहिंजी ॻाल्हि मञो, पूरो हितां वलर वठी कोन हलंदासीं। बसि तव्हां ॿई गॾिजी वञी दिलमुराद खान सां मिली अचो। बाबा सही थो चए अदा, लाज़मी न आहे त असां सभ जा सभु हलूं। ठीकु आहे, वञ वञ, मानी खड़ी आ, मानी खाऊं तयार थी पोइ हलूं था तूं मां गॾिजी। वञ वे, हाणे छॾ कावड़ खे, वे न। बाबा साईं, सूबेदार दिलशेर आयो आहे। कल ई पोस्टिंग थी अथसि, तव्हांजी सलामी जे लाइ आयो आहे। नालो त वॾो अथसि, दिलशेर खान। बाबा साईं, नालो वॾो अथसि, बाक़ी जॾहिं तव्हांजे साम्हूं ईंदो न त उनजी गिदड़ जहिड़ी हैसियत थी वेंदी। बाबा कादन, अॼु त मूंखे दिलमुराद खान सां दिलि जा हाल वणाया। सूबेदार साहिब खे चओ त सुभाणे अची मुंहुं ॾेखारियो, ठीकु आहे? कादर खे चई हुन आॾो हॾी उछलाए छॾींदसि, पोइ हुनखे हिते घुराइण जो छा मक़सदु आहे? पर मां ठीकु आहे, मां जेको तव्हांजो हुकुम। साहब, मूंखे नथो लॻे जो हिन वक़्तु तव्हां सां भूरल खान मिलण जो टाइम ॾे। वॾनि माण्हुनि जो कमु असां में पवंदो रहंदो आहे, भली जो हू ॿियनि माण्हुनि लाइ सख़्तु हुजनि, असां लाइ हुनखे नरम थियणो ई पवंदो। मूंखे पक आहे त भूरल खान असां सां ज़रूरु मिलंदो। फिलहाल बाबा भूरल खान वटि मिलण जो को बि टाइम न आहे। जेॾी महिल टाइम मिलियो न पोइ तव्हांखे घुराए वठंदासीं। तव्हां हाज़िरी भरे वञिजो। रेस भूरल खान खे असां लाइ वक़्तु कढणो ई पवंदो। लेजो नरम, रईस भूरल खान न, बाबा भूरल खान चओ, बाबा भूरल खान। छा सम्झी? जेकॾहिं आईंदा अहिड़ी गुस्ताखी कयई न त इहा ज़बान काकड़े मां ॿाहिरि कढी वठंदो साईं, ऐं ॿधी उन्ही तरफ़ रवानो कंदो साईं जितां तूं आयो आहीं। टोडल, हिन सूबेदार खे ॿाहिरि वञण जो रस्तो ॾेखार।
वञ वञ। बाबा फ़क़ीरे वारनि जो ख़ैरु हुजे। घुर्जे बि ख़ैरु करी मां। घर ख़बर हिन महिल काॾे निकिरी पिया आहियो? फ़क़ीरा साहब हलियो भूरल ख़ान जी सलामी ते, पर सूबेदार साहब तव्हां ग़लति दरवाज़ो खड़कायो आहे। सुभाणे तव्हां असां वटि महिमानी खाइण लाइ अचो, तव्हांखे माण्हू माण्हू जी ख़बर पइजी। ज़रूरु ज़रूरु फ़क़ीरा, साहब खे मां वठी ईंदुसि सुभाणे। मूंखे इंतज़ारु रहंदो। अच। हिननि जी तारीफ़। साहब ही प्यादा आहिनि, पोइ बि तव्हांजे कम जा माण्हू आहिनि। रईस भूरल ख़ान जे वॾे भाउ निहाल ख़ान जो वॾो पुटु फ़क़ीरो ऐं नंढो पुटु बादल हुयो। भूरल ख़ान जो पुटु दिलमुराद ख़ान आयल आहे। ही बि हुन जे सलामी ते वञनि पिया। हिननि जा पाण में तालुकात कीअं आहिनि करीम? साहब हिन वक़्तु तव्हांजे दिलि में जेका भूरल ख़ान जी इज़त आहे न, हिननि जी बि दिलि में ओतिरी सम्झ। पोइ त हिननि सां हथ मिलाइणो ई पवंदो। मुंहिंजे कम जा ही आहिनि भूरल ख़ान न। ज़िंदगीअ में मुंहिंजी बेइज़ती जेका रेस भूरल ख़ान जे दर ते थी ज़िंदगीअ में कॾहिं बि न आहे थी, कॾहिं बि न आहे थी। साहब वॾनि माण्हुनि जे अॻियां इहे नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं थींदियूं रहनि थियूं। जेकर इहे ॻाल्हियूं दिलि ते खणंदव पोइ साहब हिते रही कोन सघंदव। पोइ बि असां पंहिंजी कोशिशि जारी कयूं था। तूं खां कोशिशि कयो, कोशिशि था कयो। सॼो ॾींहुं खायो पियो, बिभ भरियो, हालत ॾिसो सुञी पिया आहियो। आराम सां हो ताक़त ते सुता पिया हो। मां माणे घर महिमान त दिलि खे लोॾो ई न। रियासत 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 रियासत। अस्सलाम वालेकुम अम्मा। वालेकुम सलाम। बाबा अञा न आयो छा? अब्बा तोखे त ख़बर आहे जेसी ताईं दिलमुराद ख़ान हिते आहे तेसी ताईं तुंहिंजे पीउ कादन जो आराम ई फिटल हूंदो। अम्मा रईस दिलमुराद खे कंहिंमां ख़तरो आहे जो बाबा जो आराम फिटी वेंदो आहे? उनखे ख़तरो न आहे, पर अम्मा बख्ती खे ख़ौफ़ ज़रूरु आहे त उनखे मारण जी कोशिशि निहाल ऐं फ़क़ीरे वारा ज़रूरु कंदा। अम्मा भला इहो थी सघे थो त दिलमुराद ख़ान खे हुनजो चाचो ऐं इहे सोट मारनि? पुट निहाल ऐं फ़क़ीरे वारा पंहिंजी रहियल इज़त बि विञाए वेठा आहिनि। इन करे हू पंहिंजी इज़त बहाल करण लाइ हिन जागीर ते कब्ज़े करण जी कोशिशि ज़रूरु कंदा। हिन अकेली मिल्कियत जो वारिस दिलमुराद ख़ान आहे। जेकॾहिं उनखे मारे विधऊं ऐं उनखे रस्ते तां हटाए छॾियऊं त पोइ हिन सॼी जागीर खे हथु करण लाइ हुननि खे केरु बि नथो रोके सघे। अम्मा अॼु मां हूर सां मिलियोसि। हू चए पई त बाबा ऐं अम्मा तुंहिंजे पीउ माउ सां ॻाल्हाए नथा सघनि। इन करे हू चए पई तूं पंहिंजे पीउ माउ जे मथां ज़ोर रख त हू शादी जी तारीख़ तइ कनि। हा बा, इन शइ जो मूंखे बि अहसासु आहे त हाणे तुंहिंजी शादी कराए अरबाब ऐं बानो जे कुल्हनि तां इहो ॿार लाहे छॾियो। अम्मा पोइ देरि छा लाइ, ॻाल्हायो न बाबा सां। जेसी ताईं दिलमुराद ख़ान हिते आहे तेसी ताईं तुंहिंजो पीउ हिकु बि कोन ॿुधंदो। दिलमुराद ख़ान शहर वञे त पोइ मां तुंहिंजे पीउ सां ॻाल्हाए वठंदसि। ले जो नरम रईस भूरल ख़ान न, बाबा भूरल ख़ान चओ। बाबा भूरल ख़ान छा सम्झुई? जेकॾहिं आईंदा अहिड़ी गुस्ताखी कयई न त इहा ज़बान काकड़े मां ॿाहिरि कढी वठंदो साईं।
यार चांहि हाज़ुर आहे। ज़िंदगीअ में मुंहिंजी बेइज़ती जेका रेस भूरल खान जे दर ते थी ज़िंदगीअ में कॾहिं बि न आहे थी, कॾहिं बि न आहे थी। साहब वॾनि माण्हुनि जे अॻियां इहे नंढियूं नंढियूं ॻाल्हियूं थींदियूं रहनि थियूं। जेकर इहे ॻाल्हियूं दिलि ते खणंदव पोइ साहब हिते रही कोन सघंदव। जमादार करीम उन्हनि खे कानून जी इज़त करणु खपे। साहब हितां जो कानून रईस भूरल खान ई आहे। उनजे खिलाफ़ तव्हां ऐं मां त छा वॾा वॾा बाला ऑफिसर बि नथा वञी सघनि। मां इन रेस भूरल खान जे छुड़वाग नौकर खे कानून जी ताक़त ज़रूर ॾेखारींदुसि। साहब तला में रही बागुनि जे वात में हथ विझण जी कोशिशि न कयो। मुंहिंजी त इहा ई सलाह आहे। वधीक तव्हां पाण मर्दी जा मालिक आहियो। फ़िलहाल त मुंहिंजी इन फ़क़ीरे वारनि सां मुलाक़ात कराए। ठीकु आहे साहब इहो कमु थी वेंदो। ॿियो को हुकुम? ॻोठ में न दिलमुराद खान खे मारणु त मुश्किल बणिजी वियो आहे। अदा फ़क़ीरा कादन जे हूंदे असां इहो कमु कॾहिं बि नथा करे सघूं। छा बादल जेकॾहिं असां पंहिंजा कुझु माण्हू उन शहर तरफ़ रवाना करे छॾियूं छा थो सम्झी त छा उहे उनखे उते पूरो करे सघंदा? अदा उते दिलमुराद खान जी मौत खे हादसो ॼाणणो पवंदो ऐं जीअं चाचा भूरल खान जो शक असां मथां न अचे ऐं उनखे इते ई पूरो करे छॾियूं। हाणे ॾिसूं त इहो दिलमुराद खान हिन ॻोठ में केतिरा ॾींहं थो रहे। घणा ॾींहं कोन रहंदो अदा हिते। अॼु चाची बख्ती दिलमुराद खान जे सिर जो सदको कढंदी ऐं ॻोठ जो हर ग़रीब गुरबो गोश्त ड्राव करे खाईंदो। जॾहिं बि इहो दिलमुराद खान शहर खां ॻोठ तरफ़ आयो आहे त माई वक़्तो उनजे सिर जो सदाईं सदको कढियो आहे। शायदि इहा ई वजह आहे जो हू असां खां हर चकर बची थो वञे। अदा हू ॿुधो थी न ॿकर जी माउ केसी ताईं ख़ैर मनाई। हिकु न हिकु ॾींहुं उनखे कासाईअ जे कात हेठां अचणो पवंदो। चाची बख्ती भल ख़ैर ख़ैरात करे वठे ऐं असां बि पंहिंजा कात कुहाड़ा तिखा करे रखिया आहिनि। बाबा कदन ॿाहिरि जेको सदके जो जानवर बीठल आहे न बाबा तूं हुनखे कुहाए हिलाल करे पंहिंजो ॻोठ में बराबरी सां कराए। जी बाबा साईं। कादन ॿाहिरि जेके मिसकीन ख़ैर जे इंतज़ार में बीठल आहिनि उन्हनि सभिनी खे अंदरि मोकिलियो त हू ख़ैर वठी वञनि। जी अबर जेको हुकुम। अमा ही सभु कुझु करण जी कहिड़ी ज़रूरत आहे? अबा ही सभु कुझु तुंहिंजे सिर जो सदको आहे। तॾहिं त तूं दुश्मननि जी बद नज़रुनि खां बचियल आहीं। तो बि हर चक्कर अरे बाबा तुंहिंजी माउ जी ज़िंदगी ताईं त इहो ख़ैर हलंदो ई रहंदो न। मूंखां पोइ बि ग़रीबनि जो इहो ख़ैर कॾहिं बंदि न कजो। न थींदो अमा न थींदो। फ़क़ीरे बादल सां गॾु तव्हीं सभ जा सभु नाकारा बणिजी चुका। नाकारा हिकिड़ो इहो ख़सीस कमु चयो। ख़सीस रोक तव्हां खां नथो थिए। बाबा साईं पहाड़ खे पंहिंजे हद खां हटाइण जी ॻाल्हि कयो ऐं चओ था इहो ख़सीस कमु आहे। मूसा ॻाल्हि खे सम्झण जी कोशिशि कर। जेसिताईं हिन दिलमुराद ऐं भूरल खान खे अब्दी निंड नथा सुम्हारियूं न तेसिताईं असीं सुख जी ज़िंदगी नथा गुज़ारे सघूं। बाबा साईं हिन महिल सभु जा सभु सुकून में आहियूं। भूरल खान खे मारे पोइ कीअं सुकून जी निंड कंदासीं? बस बक थो करी अजायो मुंहिंजे साम्हूं बकवास थो करी। हिन मां साबित थियो त तव्हां सभ जा सभु
भूरल खान खां ख़ौफ़ज़दा आहियो, न करे त तव्हां हुन जे मथां पंहिंजा हथियार नथा ताड़ियो। और फितरी अमल आहे, पोइ बि असां पंहिंजी कोशिशि जारी कयूं था। तूं खां कोशिशि कयो, कोशिशि था कयो, सॼो ॾींहुं खायो पियो, बिभ भरियो, हालत ॾिसो सुञी पिया आहियो। आराम सां वो ताक़त ते सुता पिया हो। मां माणे घर महिमान त दिलि खे लोॾो ई न। असां त पोयां आहियूं, फ़क़ीरो ऐं बादल अॻियां आहिनि। उन्हनि खां पुछी ॾिसो त असां सुकून जी निंड पिया कयूं या वरी कोशिशि में लॻा पिया आहियूं। अॼु खां पोइ तव्हां सभिनी जूं मां निंडूं हराम थो कयां, पोइ चाहे फ़क़ीर हुजे, बादल हुजे या तव्हां सभु, कंहिंखे बि सुख सां सुम्हणु कोन ॾींदुसि जेसिताईं ने दिलमुराद ऐं भूरल खान खे नथा लेटायो। करीम, हाणे असांखे हलणु घुरिजे। साहब, अमां जल्दबाज़ी कयो पिया। फ़क़ीर ऐं बादल वारा मामूली प्यादा आहिनि। जेकॾहिं उन्हनि सां हथ मिलाईंदासीं त पाण खे कुझु कोन मिलंदो। रांदो असां लाइ मसइला वधंदा। जेकॾहिं हिते रहणो आहे ऐं माल ठाहिणो आहे त पोइ रईस भूरल खान जे दर ते पाण खे झुकणो ई पवंदो। मुंहिंजो नालो दिलशेर खान आहे। जन मूंखे पंहिंजे घर में विहारे इज़त ॾिनी आहे। मां सिर्फ़ु उन्हनि जे लाइ झुकियो आहियां, सम्झी वई न करीम? साहब, भूरल खान जे बराबर में वेहण लाइ असांजा वॾा ऑफिसर उहे बि हिमत न सारे सघिया। तूं ऐं मां भूरल खान जे पेरनि जी धूड़ बि न आहियूं। बस करीम। रियासत रियासत